नाज़रीन असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं गड़ीअ सन वेझो ॻोठु जवारियो मरेटो में जिते जेके आहे त पोरियथ में मुबतला थी ज़िंदगी ऐं मौत जे बहाटी ते बीठल अचो त साणसि ऐं संदसि ख़ानदान वारनि सां ॻाल्हि ॿोल करियूं इन बाबति उहे छा था ग़रीब मिसकिन कारो कामण फिफड़नि जो मरीज़ु पोरियथ नंढड़ा पियो आहे हाणे मूंखे इलाज जे लाइ रखी आहे हेठो वारो बि मां पाण बि रोए बि ठाहियां थो रुपियो बि कोन मौत मुंहिंजी बीठो आहे गौरमेंट खे अपील कयां थो मुंहिंजो को हस पुजेसि को दवा दारू जे लाइ संगत साथी को ॿाहिरि दोस्त को अज़ीज़रीब को आहे को ख़ुदा को मुंहिंजी मदद करणु बाबा अर्ज़ु थो कयां ही फ़क़ीर महमद मां पाड़े सड़ी आहियां ग़रीब बीमारु पियो आहे ऐं साको आहे कामड़ जो मरीज़ु आहे खाइण लाइ बि कुझु न अथसि अपील आहे त हिनजे लाइ मदद कयो वञे ग़रीब मां पाण बीमारु शुगर जो मरीज़ु आहियां मूंखे वसीत एतिरो कोन्हे मां जो इलाजु करायां की गवर्मेंट खे अपील थो कयां महिरबानी करे असांजी मदद कुराड़ी जा ॿार ॿचा अथसि नंढो को बि ख़र्च जे लाइ पैसो बि कोन्हे का दवा जे लाइ बि पैसो कोन्हे का महिरबानी करे गवरमेंट खे असां अपील था कयूं असांजी मदद कंदा इहे मुंहिंजो पीउ आहे मां हिन जो पुटु आहे मां, पुट मां कमायां थो पे, पेट जेतिरो न आहियां हिनजी दवा बि वठण जे लाइ न आहियां गवरमेंट खे अपील आहे असां बसि इलाज जे लाइ कुझु मदद करे सघूं था असां ग़रीब पाड़ेसरी आहियूं हे असांजो मामो आहे कारो कामण जो मरीज़ु पिफड़नि जो मरीज़ु एतिरो न आहे त पंहिंजो बचनि जो गुज़ारो करे असा गोरमेंट के अपील आसान मदद करेंदरीन पोरिहत उन खानदान जो ऊँधियों गुर्बत सबब पोरियत के इलाज कराने का कासिर आयोन सिंध हुकूमत ए वस वन का अपील कई है पोरिहत के इलाज ला मदद कई वह कैमरा टीम से अब्दुल गनी खोसो जेकब न्यूज़ अड़ीसन